संगवारी हो, अभी हमन मन आए सीजी फिल्म इंडस्ट्री के सबसे क्यूटेस्ट एक्ट्रेस हमर शालिनी दीदी। हे रे मोर जोड़ीदार, जिनगी के तैं ही सार। तो दीदी, सबसे पहली आप मन अपन जो एमे कलाकार करे वो रोल के बारे में बतातेव कि कौन सा एक्ट है आपके और कैसे मतलब ये रोल ला पूरा निभाया हो। चलो भाई। सबसे पहली जय जोहार, जय छत्तीसगढ़, आपो मन ला जय जोहार। मोर नाम शालिनी विश्वकर्मा है और मैं ये फिल्म में दीदी सब जन। फिर भी इंट्रोडक्शन दे लगथे ना। अच्छा। तो मैं ये फिल्म में ईश्वर साहू जी के पत्नी के कैरेक्टर करे हूँ, एक माँ के कैरेक्टर करे हूँ। ऐसे देखे गए है कि जो रियल इंसिडेंट में जो मूवी बनथे, ओमे जिमन ह रोल प्ले करथे, जैसे एक ठो बॉलीवुड में बने हे बॉर्डर वाला, जो में मतलब सनी देओल ह एक ठो हे बनाए रहिथे ना, मतलब पाकिस्तान से कोई ला लाथे, तो वो एक रियल स्टोरी टाइप रहिथे। तो रियल स्टोरी में बनाना हमेशा एक ठो कठिनाईपूर्ण वाला काम रहिथे कि जैसे कोई मन ह अलग जज करथे, कोई मन अलग जज करथे, कई झन मन ह एक्ट्रेस से फिर नफरत करे ल धर लेथे कि ये वाला मुद्दा में कैसे बना दिस करके। तो ये सब चीज के बारे में अपन का कहना? हाँ, सबसे पहली मैं एकदम क्यूट हूँ यार, मोर से नफरत उफरत मत करू, ठीक है? मोर सबसे अच्छा जमथे। और मैं अपन कैरेक्टर करे हूँ, काम करे हूँ, और यही हमर समय रहिथे जब अच्छा अच्छा चैलेंजिंग कैरेक्टर मिलथे। जैसे मैं बोल दूँ अपन आप ला, मैं कलाकार हूँ, मैं आर्टिस्ट हूँ, मैं हीरोइन हूँ, भाई मैं अपन कलाकारी दिखाहूँ ना, तो कलाकारी के लिए मोला चैलेंजिंग रोल भी मिलना जरूरी है। तो मोला ये रोल चैलेंजिंग रहिस हे, काबर कि ना मोर शादी होए हे, ना मोर लोग लइका है, लेकिन एक माँ के कैरेक्टर करे हूँ मैं। हाँ, बच्चा मन के, छोटे छोटे लइका के माँ, ओकर बाद मोर लइका मन बड़े होथे, तो एक जवान से लेके एक थोड़ा से यंग एज से लेके थोड़ा से अधेड़ उम्र तक के मोर कैरेक्टर रहिस हे। तो ये रोल मोर लिए कैरेक्टर रहिस हे। और रही बात गुस्सा करे के, नफरत करे के, तो मोला नहीं लगे कि मोर से कोई गुस्सा करी, नफरत करी, काबर कि मैं सबसे अच्छे से रहिथव, मिलजुल के रहिथव और बॉन्ड अच्छा है मोर सबके साथ में। दीदी, आप मन ह शादी के बात करे तो आप मन के शादी के कुछ बात चलत हे कि नहीं आगे? नहीं, अभी नहीं चलत। मोर मम्मी, मोर भाई बहनी सब हवे ओती कैमरा के पीछे में। हाँ। अभी कोई शादी वादी के बात, अभी लड़का ही नहीं मिले हे तो कहाँ से शादी के बात चली? यदि शादी होही या प्लान ऐसे होही तब मैं सोशल मीडिया में डाल दूंगी। आप मन के अपकमिंग मूवी मतलब कौन कौन सा आने वाला है? हाँ, ये मूवी के बाद जस्ट मई में, 1 मई को मोर फिल्म आथे प्रेम रोग, जेमे फूफू अनिल सिन्हा जी के साथ मोर कैरेक्टर है, मैं ओकर साथ को आर्टिस्ट हूँ। बहुत प्यारा मूवी हो, तो बहुत मजा आ जाही। तो वो पिक्चर ला भी आप मन ह 1 मई के आपो मन ला नेवता है, और आपके वीडियो के माध्यम से जनता जनार्दन मन ला नेवता है, सब कोई आओ और बिल्कुल सपोर्ट करो, यहू पिक्चर ला सपोर्ट करो, 1 मई के आही वो पिक्चर ला सपोर्ट करो। आप मन के हिसाब से हमर मतलब इंडिया में सिर्फ छत्तीसगढ़ के बात नहीं, हिंदू मुस्लिम वाला बहुत मतलब दंगा होथे, त ये सब चीज मतलब ये मूवी के द्वारा जो संदेश मिले ओला अपन शब्दों में बतातेव हमर चैनल के माध्यम से, त सब झन में एक मतलब प्रेम भाव वाला उत्पन्न होतिस। देखो, ये मूवी में हमन ह कोई ऐसे हिंदू मुस्लिम ला लड़ाए के कोई प्रयास नहीं करेन, काबर कि हमन छत्तीसगढ़िया, छत्तीसगढ़िया भाई भाई, छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, जैसे हमन बोलथन, ये चीज ला हमन ह अमल भी करथन। हमू मन ह, मैं कलाकार हूँ, जैसे कि मैं जो मुस्लिम लड़का है ओकर साथ भी कैरेक्टर करत हूँ, हीरोइन के रोल करत हूँ, पत्नी के रोल करत हूँ, तो हमर कलाकार के कोई जात धर्म नहीं होय, ठीक है? तो हमन सबके साथ काम करथन, हिंदू मुस्लिम सिख ईसाई भाई भाई बोलथे, वही है, कोई लड़ाई के कोशिश नहीं। बस ये एक्चुअल घटना होए रहिस हे बिरनपुर वाला, ओला हमन ह पिक्चर के माध्यम से दर्शाए के कोशिश करेन। और ऐसे भी नहीं है कि एकदम 100% ही दर्शाए होही, थोड़ा बहुत अप डाउन तो होथे, बस काम करे के कोशिश करेन और फ्रंट में लाए के कोशिश करेन। जैसे कि वहाँ के घटना के बारे में कई झन ला पता नहीं रहिस होही या नाम बस सुने रहिस होही कि ऐसे होए रहिस हे, तो वीडियो के माध्यम से कुछ तो समझ आइस होही कि ऐसे टाइप से कुछ ओकर मन के मतलब जीवनचर्या रहिस होही, वो मन ऐसे टाइप इंसान रहिस होही जेकर साथ इतना बड़े दुर्घटना हो गए। बस वही चीज दर्शाए के कोशिश करेन, कोई हिंदू मुस्लिम लड़ाई नहीं है, सब अच्छा है। जी, जी। धन्यवाद दीदी, बहुत बहुत धन्यवाद। आपके मूवी बहुत हिट होवय, यही हमर शुभकामना है, हमर पूरा चैनल के तरफ से आप मन ला बहुत बहुत शुभकामना।